जोहार जम्मा संगी बगारिन। तो एकासे का नाम इन्ना एरोत संगी बगारो। टीप एरोत, जे टीप गही नामे रई ठकउर उन्दुल ठकरनर। रेखा कुमारी, गुड इवनिंग। ठकरनर है मला। जे इन्ना टीप गही नामे रई ठकउर उन्दुल ठकरनर। ई टीपन नाम इन्ना एरोत। और इते कुना एक नंबरिया विबचना ननोत। और ई टीपन टूड़का रअदस संगी बगारो, ई टीपन टूड़का रअदस प्रोफेसर महावीर साहेबस, है मला, महावीर उराँव, प्रोफेसर महावीर उराँवस टूड़का रअदस ई टीपन। तो ठकउर उन्दुल ठकरनर ई टीप एरोत, ई टीप अकय इंटरेस्टिंग रई संगी बगारो, जे कि निमा गे भी बचआ के अकय दव लग्गो, अकय खुसमारका लग्गो एन घोखदन। तो नीम चाँड़े चाँड़े लाइव बरा और नाम ओरे ननोत। अलमन कुजूर दव पुतगी। और एकटी नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ नीकिम भी, एन्देरगे का इन्ना 10-12 मिनट क्लास देरी ती ओरे मना हेलरकी रई, एकटी अक्कुन नेटवर्क या तो टेक्निकल प्रोग्राम चलते बआ ओंगदर। तो अदी चड्डे एकटी शेयर नना चिआ नम्है ग्रुप नू, टेलीग्राम और व्हाट्सएप नू, ताकि जम्मो संगी बगर होरमर जुड़रआ ओंगोर। सुनीता, गुड इवनिंग। तो एकटी शेयर नना चिआ, फिर ओरे ननोत काहे के एकटी 10-15 मिनट इन्ना देरी नम मंजकत केरकादत। अक्कुन जमुर बरओर तब नाम ओरे ननोत। 2 मिनट अक्कुन नम्है गुसन बेड़ा। सुषमा, गुड इवनिंग। तो इन्ना ता नाम बाचकर दन का टीप एरोत नाम, जे टीप गही नामे रई ठकउर उन्दुल ठकरनर, ठकउर उन्दुल ठकरनर, है मला, ठकउर भी उन्दुल ठकरनर कानर। और इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महावीर साहेबस, या उराँवस हूँ बआ ओंगदर नीम, प्रोफेसर महावीर उराँव, टूड़ुस रअदस प्रोफेसर महावीर उराँव। लिटिल आयुष, दव पुतबेरी सर, दव पुतबेरी। तो गुचा नाम ओरे ननोत संगी बगरो, नाम 10-12 गो अंड़सकत केरकत, जे कि एन घोखदन का नीम जितना बचउर रअदर, जे बग्गे अबड़ा जमुर अंड़सकर दिम केरकर। तो गुचा नाम ओरे ननोत इन्ना ता। तो एक हीरिन बचताना ते ओरे नू एकटी एन स्पीड नू और शॉर्टकट नू तेंगदन चिदन संगी बगरो, ठकउर उन्दुल ठकरनर। इया ओन्टा ठकुस रअदस जे आसिन आस गे एन्देर नामे रई, आस गे नामे रई, जे ठकदस आस गे नामे रई, ठकरी नामे रई, आस गे एन्देर नामे रई, तो ठकरी नामे रई, और ओन्टा पचगिस रअदस, और ओन्टा पच्चो रई। तो पचगिस और पच्चो रई, और आ पच्चो एन्देर रई, बहिरी रई, आद मल मेना ओंगी, है मला, बढ़िया से मल मेना ओंगी, बहिरी रई। तो एन्देर मनी का ई ठकुस इसन पचगिस इबड़र एन्देर रअनर, इबड़र गही चेटगर रअनर, नला गुट्ठी नना गे दव रअनर, अदी चड्डे इबड़र एन्देर आराम बढ़िया इबड़र गुइया खेती पाती हूँ रअत रई, इबड़र गुइया खल उखड़ी हूँ रअत रई, तो इबड़र पच्चो पचगिर नलख ननर की उन्नर मोखनर बढ़िया से। एन्देर मनी पचगिस कादस पैरी पैरी गोहला उइया कादस, होले पच्चो एन्देर ननी, पच्चो मंडी अमखी बीतई दरा, मंडी अमखी बीतई दरा पचगिस गे ओना गे हुई ची पचगिस गे, है मला। एन्ने ननर की इबड़र गही दव गुना जिनगी कटआ लिया। ओन्द ठकरिस बाचस, महावीर उराँव दव पुतबेरी, ओन्द ठकरिस बरचस, पचगिस गुसन बरचस, देखी, पचगिसिन बादस के ए पचगिसिन बादस कि निंग्है जे गोला अड्डो रई, आद एन्देर नना लगी मल हन्नी बढ़िया से एका लगी लंडी रई गोला अड्डो, तो एन्देर नना मा इदिन नीन चुन्ना करे रंगआ चिआ, एन्ने बअर कदस चुन्ना करे रंगआ चिआ होले निंग्है अड्डो दव एथरा हेरो, बढ़िया एथरा हेरो, और बढ़िया एका हेरो एन्ने बादस, गोहला गुट्ठी बढ़िया उइया हेरो एन्ने बअर की बादस। होले आसी गही कत्थन मेन्दस, दरा आसी गही कत्थन मेन्दस, दरा पचगिस रअदस, अदिन चुन्ना करे रंगदा चिदस गोला अड्डोन। गोला अड्डोन चुन्ना करे रंगदा चिदस होले एन्देर मनी काली, का गोला अड्डोन मनी काली, पंडरू मनी काली, और गोला अड्डोन, गोहला बढ़िया से उइया चितार रई। फिर आ ठकरेस एन्देर बादस पचगिसिन बादस का एंगा गे अम्म ओनका लग्गा लगी। होले पचगिस बादस कि एकटी धरआ बाबू, एंगा हनी गोहलन, जे गोहला उइना रातरी नीम ईरका दरका गोहला उइना रातरी, आ गोहला बस चंदलन धरआ, और एन एन्देर नन्दन, एन बरदन, एन हनी असन एड़आ की बरदन, यानी पच्चोन बआ की बरदन, नीन काले होले एन्देर नोचो, निंगा अम्म ओना गे चिओ। होले पचगिस कादस, देखी पच्चोन बादस की, अम्म ओन्दस और खैनी चुन्ना होले लेला ओन्दस और पच्चोन बअर की बरदस, का बाबूस बरओस, होले एन्देर ननके आस गे ची चिके हनी अम्मो ची चिके ओना गे एन्ने बअर की बादस। होले आ पच्चोद हाँ हाँ बई और बहिरी रातरी बढ़िया से मेना पुल्ली और हाँ हाँ बई। और फिर ईसिन बादस दकी ईसिन तैदस ओना गे ठकरीसिन होले, पच्चोद, ईस बादस की ची अम्मो बढ़िया अम्म हनी ओना गे होले आद एन्देर बई का पच्चोद बई का हाँ हाँ एन हुरमी मेंजका रअदन कि पचगिस एन्देर बाचकादस से, पचगिस बाचकादस निंगा कोहाँ बैसाली ता सोनन चिआ गे बाचका रअदस, तो एन अदिन निंगा ची चिओन। एन्ने बअर की बस ठकरिस गा ठकना वाला आल रहचस दिम ठकरिस, आस घोखचस का रई तो बढ़िया बआ लगे। आस एन्देर नंजस झटपट एकदम अस्ते कुना हनी कोहाँ बिसालिन धरचस, हनी सोनन धरचस, अस्ते कुना बोंगनुम बोंगनुम काला हेरस जंगले जंगल। फिर जंगले जंगल काला हेरस संगी बगारो, जंगल जंगल काला हेरस, हनी जंगल जंगल काला हेरस ना आस गे ओन्टा भेटारा केरा, लकड़ा भेटारा केरा आस गे, आस गे ओन्टा लकड़ा भेटारा केरा डहरी नू। तो लकड़ा भेटारा केरा तो आस गे एल्चा हेरस, पहें एल्चा हेरस मगर एन्देर ननोस लकड़ा भेटारा केरा तो अब आसन लकड़न केरस, देखी अब डहरी नू रई तो आस गे तो अन्नेम कट्टना रई, तो केरस लकड़न देखी धरचस देखी खूब धरी गुरजारआ हेलरस। गुरजारआ हेलरस मने एन्देर मनो संगी बगारो कमेंट नू तेंगटी। नम्है पुथी नू बाचकी रई गुरजारआ हेलरस, लकड़न धरचस देखी गुरजारआ हेलरस मने एन्देर बअना गे चिउट नंजका रई एकटी नीम कमेंट नू तेंगना गे चिउट नतो गुरजारआ हेलरस मने। लकड़न धरआ की गुरजारआ हेलरस। हाँ, और कमेंट नना संगी बगारो। हाँ, अकय दव नीम बुझुरआ हेलरकदर जे बक चिचकी रई अदिन हूँ बुझुरआ हेलरकदर तो अकय दव कत्था रई आस चिचियारआ हेलरस। चिचियारआ हेलरस किंद्राना। तो आद मनो कालो गुरजारआ हेलरस मा, गुरजारआ हेलरस, चिचियारआ हेलरस लेकर लकड़न नम्है रओ से आद मनो कालो, चोआर के आद गा बोंगा हेलरो आद चोआर के चिल्लारआ हेलरस होले। तो आस एन्देर नंजस लकड़ा की पुछिन धरचस, खोलन धरचस, और भौंरी भौंरी किर्तआ हेलरस अदिन, है मला, जे कि नीम ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। लकड़ा की खोलन धरचस इसन, और भौंरी भौंरी खूब धरी किर्तआ हेलरस। बस किर्तआ हेलरस जे आस गही से सोनद रहचा मला, बस सोनद रहचा से आस गही खतरा केरा, सोनद खतरा केरा, हने अतरा तरले और ओन्टा हन्निस बरआ लियस, गड़ियस बरआ लियस, गड़ियस, तो गड़ियस बरआ हेलरस मला, तो आस घोड़ो नू बरआ लियस गड़ियस, और आस गे गड़ियस गही एन्देर नामे रहचा, तो नीम कमेंट नक तेंगा संगी बगारो, गड़ियस गे एन्देर नामे रहचा, कमेंट नक तेंगा तो। गड़ियस गे एन्देर नामे रहचा। तो गड़ियस गे नामे रहचा संगी बगारो, भिखन नामे रहचा, है मला, गड़ियस गे एन्देर नामे रहचा, तो भिखन नामे रहचा। सुषमा गही मानिम उतारा बरआ लगी, गड़ियस गही नामे रहचा भिखन, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, आस गे भिखन नामे रहचा। तो आ गड़ियस घोड़ो लेले बरआ लगियस। बस ई ठकरिस एन्देर बआ हेलरकदस, ठकरिस बआ हेलरकदस कि, बादस कि, एरा से एन ई हनी लकड़ा गही खोलन धरआ के एन्ने हनी गुरजारआ लगदन मला, मतलब भौंरी भौंरी आलदन मा, होले ई लकड़ा एन्देर नना लगी, सोना सोना पुतरआ लगी नीन एरा। से अरा और नीन भी गुरजा होले एन्देर मनो कालो, निंगा गे भी ढेरे बग्गे सोना मनो कालो। आस गड़ियस भी सोचस कि अरे ईद गा मानिम हकी, तो आसी गे चिच्च चिच्चस गुरजा हनी भिखनस गे, हनी गड़ियस गे, और तान एन्देर नंजस हुरमी सोनन पेत्तस चप्पस, और उसके बाद घोड़ो नू आस उक्केस आराम से मस्ती नू ठसक से, और उसके बाद फिर बोंगताते बोंगताते चलरा चिच्चस। फिर बोंगताते बोंगताते आस काला हेर्रस, फिर काते काते ओन्टा गुसन आस गे फिर भेंट मनी हन्निस करे जे आस रअदस रअदस। फिर बोंगते बोंगते कादस, फिर आस गे नेखा करे एकसन भेंट मनी संगी बगरो। तो आस अंड़सदस कादस ओन्टा मलंग लदुस गही एड़पा अंड़सदस कादस सोनारस गुसन, हनी सोनारस गुसन है, मतलब मलंग लदु एड़पा गुसन सोनारस गुसन अंड़सदस कादस। फिर असन अंड़सदस ठकरिस गे रहचस दिम, ठको वालस रहचस दिम, असन अंड़सदस कि मलंग लदु सोनारस गुसन कादस दिम, असन बादस कि निंगा गे हनी गुट्ठी चाहिए का, नलख नना गे आल गुट्ठी चाहिए का। हले आ मलंग लदु आलस बादस कि हाँ, एंगा गे गा हनी चाहिए रहचा, एंड़ गोटंग आलर चाहिए रहचा नलख नन्तआ गे। तो आस बादस कि अच्छा निंगा गे एन चिआलदन एंड़ गोटंग आल से एंगा गे 100 गो सोना चिआ बादस। आस गुस्ती एन्देर हनी सोना होदस, 100 गो बगरो आस गुस्ती 100 गो सोना ले होदस। और बादस कि एंगन अक्कु बेद्दते खोखा तल्ले दू झना बरआ हेलरकर रअनर, अबड़र दिम निंग्है नलख ननो चिओर। एन्ने बअर की बादस और पीछे तरा एद्दा चिदस और अबड़र भी ठीकेम चिल्लाते बरआ चितरा तरनर। होले फिर एन्देर मनी काली का ईस घोड़र बोंगताते चइल कादस, फिर अबड़र जे एड़ो झना पचगिस ओन्टा रअत रअदस, आसी गुसन बरचकर रअदस, हन्निस गुसन, जे हन्नी गड़ियस गुसन बरचकर रअदस, आस पचगिस बरचस देखी एरदस मा कि गड़ियस भौंरी भौंरी किर्तादस। फिर लकड़ा देखा आसिम आस गुस्ती अमरआ की बोंगा केरकी चा एन्देर ननो बेचारे आद भी परेशान रहचा है मला। तो फिर पचगिस बरचस देखी बढ़ियासिन ठकरिस हकदस होते बआ की धरचस हने गा एरदस कि बढ़ियास हकदस भिखनस। बस पचगिस हुरमी कत्थन तिंगियस, बस भिखनस भी हुरमी कत्थन पचगिसिन तिंगियस, तो एड़ो झनर गा अक्खर केरा कि ठकरिस एमन ठकआ के बोंगका रअदस। तो इबड़र दिम एड़ो झनर असन मलंग लदु सोनारस गुसन अंड़सका रहचर। तो अब अबड़र हुरमी कत्थन तिंगियर, मलंग लदु सोनारसिन हुरमी कत्थन तिंगियर, है मला कि एम्है गने एन्ने एन्ने ठकरिस ठकआ की बोंगस, एन्ने बअर की तिंगियस। लेकिन फिर भी एन्देर मंजा का इबड़र मल हनी नंजर दकी आस 3 साल नलख नन्तोन बआ लगियस, मलंग लदु जे हनी सोनारस रहचस 3 साल नलख नन्तोन बअर की ढिबा चिचका रहचस 100 रुपया। और आस फिर एन्देर नंजस, हुरमिन इबड़र तिंगियर जे हनी पचगिस रहचस और हनी बढ़ियास रहचस हुरमी कत्थन तिंगियर, तो भी अबड़ारिन आस 2 साल जबरिन नलख नन्ताचस ले होचस संगी बगरो, 2 साल अबड़ारिन नलख नन्ताचस दिम ले होचस। फिर ईस जे ठकरिस रहचस, आस केरमे केरमे और आगे बढ़नुम केरस, फिर आगे बढ़नुम केरस, देखी फिर ओन्टा हनी बेलस गही राजी नू केरस, हने असन एन्देर मंजा के असन भी आस ठकना गही उपाय लगवाचस। देखी ठकना गही उपाय एन्देर लगवाचस कि घोड़ो इरखिया, देखी असन एन्देर इरखिया, असन एन्देर नंजस, ई सोनन तखन हुरमी छिटचा चिच्चस, मतलब सोनन छिटचा चिच्चस, देखी फिर अदिन बाका लगियस। बस बेलस गही जे ओन्टा नलख ननू आल रहचस मा, आस ईरियस देखी बादस कि ईद एन्देर मंजा केरा एन्ने, ईद सोना सोना इरखी का एन्ने, ईस बादस कि हाँ, ई घोड़ो दर एंग्है मा से सोना सोना इरखी एन्ने बाचस। बस अब बेलस गही जे नलख ननू आल रहचस आस केरस बेलसिन और ई कत्थन तिंगियस, हने बेलस बाचस कि एन आ घोड़ोन हेंदा बेद्दन आसिन मेख़ा की ओन्द्रा। फिर असन घोड़ोन ओन्द्रा हने फिर असन बेलस बाचस कि ई घोड़ोन एन हेंदा बेद्दन नीन बीसोय। हने आस बाचस कि बीसना गा मल रहचा पहें नीन हेंदा बेद्दा लगदय तो एन एन्देर ननोन बीसा गे एन तैयार रअदन। एन्देर ननोन निंग्है बात तो मल मा बआ सकदन। एन्ने बअर की ठकरिस बाचस, ठकरिस गे तो ठकना विचार रहचा दिम, तो आस एन्ने दिमाग लगाबाचस देखी बाचस कि ठीक रई, अच्छा एन चिआ हेलरकदन। एन्ने बअर की घोड़ोन आस 60 गो सोना नू बीसिया चिच्चस असन। बेलस गुसन एवंदा सोना नू बीसिया चिच्चस, तो 60 गो सोना नू बीसिया चिच्चस संगी बगरो। फिर एन्देर मंजा का फिर आस अस्ते कुना अदिन ठकचस देखे फिर आगे काला हेलरस, देखे फिर आगे काते, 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 काते आस अंड़सियस केरस संगी बगरो किब्बा राजी। आस अंड़सियस केरस एकसन किब्बा राजी। तो नीम कमेंट नना की तेंगा संगी बगरो, किब्बा मने एन्दरा मनी काली, अदिन कमेंट नना की तेंगा। आस अस्ते कुना ठकते ठकते अंड़सियस केरस किब्बा राजी। तो किब्बा राजी मने एन्दरा मनी काली, अदिन कमेंट नना की तेंगा नीम। किब्बा राजियस अंड़सियस केरस, तो किब्बा मने एन्दरा मनी संगी बगरो, नीकिम अख़दर ले कमेंट नना की तेंगना गही चिहुट नन्ना। आइस बरफ, बरफ। हो, अकय दा संगी बगरो, निम्है जामोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी। ठंडा प्रदेश। तो अकय दव नीम किब्बा राजी अंड़सियस केरस यानी पइयाँ राजी अंड़सियस केरस, जे किब्बा मने नाम बरफ हूँ बआ सकदत संगी बगरो, जे कि नीम जामोर अख़दर अकय दव मानिम अकय दव नीम संगी बगरो, नीम पुथी बचदर और अधिक माने हूँ बुझुरदर कदर, ईद हुरमी ते दव कत्था रई। अकय दव, तो आस किब्बा राजी अंड़सियस केरस, यानी पइयाँ राजी अंड़सियस केरस, लेकिन अस्ता जे बेलस रहचस, आस एन्दर रहचस, अकय लूरगर रहचस, है, लूरगर रहचस, पंखराज रहचस, है मला। तो ईस सोचस कि एन फिर कादन दकी एन्दर नन्दन इस्ता बेलासिन भी ठकदन। देखी आस एन्दर नंजस, ओन्टा कोहाँ ले एड़ा हिंदियस ठकरिस, कोहाँ ले एड़ा हिंदियस ठकरिस और एन्दर नंजस हन्निस गुसन केरस, आ बेलस गुसानुम दकी बेलासिन बादस कि ए बेल से नीन एन्दर ना एंग्है एड़न खेंदल होआ, एन्दर गे का ई एड़ा दर इमला से एड़ा एंग्है पइयाँ मुखी, एन्दरा मुखी पइयन मुखी बअर कदस, बअर की हन्निसिन बअर कदस बेलासिन। लेकिन आ पइयाँ राजी ता बेलस एन्दर रहचस, चेटगर और पंखराज रहचस और लूर बुद्धि हुसियार रहचस, है मला। आस बाचस कि ठीक रई, निंग्है ई एड़त पइयाँ मुखी होले गा एन हेंदोन, मगर एन एकासे विश्वास ननोन का एकासे एन यकीन ननोन का ईद निंग्है सच में ई एड़त निंग्है पइयन मुखी से। एन्ने बअर की बाचस कि ए ठीक रई, अच्छा पइयन मुखी, तो नीन एन्दर ना एक माखा इदी गने बितवा के एंगन एदा, होले एन विश्वास ननोन एन्ने बाचस। देखी एन्दर नंजस, पइयाँ राजी गे रहचा दिम, एड़न और आसिन हन्नी ठकरिसिन ओन माखा के लिए अइय्यम सज्जा चिच्चर ओन्टा रूम नू। ठकरिस ठेठ मुगरे आस का जैसे हन्नी 11-12 बजा हरा आस गे एन्दर मना हरा, हालत खराब पइयाँ करे लग्गे हरा एकदम, खूब खटा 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 असरा हरस। फिर असरा हरस, फिर ठकरिस बाचस छमा नैते हुए, हाथ जोड़ते हुए बाचस कि एंगन माफ नना चिआ बेल, एन एन्दर ननोन ठकना के चक्कर नू, एंग्है राजी काना के चक्कर नू एन्दर ननोन एन झूठ बाचकन। पहें आस ढेर कोहाँ ठकरी रहचस, अदिन आ बेलस अक्खस केरस, दाकि आ ठकरीसिन सजा चिच्चस संगी बगरो, ढेर कोहाँ सजा चिच्चस, से आस गही मुंजरना गूटी आसिन जेल नू बंद उइयस। आसिन एवंदा गूटी बंद उइयस तो मुंजरना गूटी, यानी आजीवन कारावास बआ ओंगदर संगी बगरो, आ ठकरीसिन आजीवन कारावास आसिन जेल नू उइयस। और इसानुम नम्है ठकोर ओन्दोर ठकरनर ई खीरी, ई टीप नम्है मुंजरी खाली संगी बगरो, जे कि एन शॉर्टकट नू जैसे तैसे नना के मेनताचकन, तो एन घोखदन का निमा गे दव लगी होते, एक बार रिवीजन मंजा केरा होते, है मला आसिन खेना गूटी जेल नू उइयस हथकड़ी अत्तार की। तो इसन टीपद मुंजरी, अब गुचा नाम इते गुना 30 गो मेन्ता नन्दत संगी बगरो एक नंबरिया, जे कि अकय सेब्बा मनो कालो निमा गे। हाँ, जब तक ले आस मल केच्चस, तब तक ले आसिन उइकर रहचस, खेना गूटी एकदम बआ ओंगदत नाम आसिन। अब नाम इते कुना एक नंबरिया मेन्ता नन्दत संगी बगरो। सुषमा टोप्पो बआ हेलरकी रई, हुरमी खीरिन एन्नेम तेंगके सर, हाय, एन एन्नेम तेंगना गे चिहुट ननोन संगी बगरो, और एन्नेम शॉर्टकट नू तेंगोन ओन खेवा, और ओन खेवा नीम एकात बचके राखे होले निम्है रिवीजन मनो कालो। और अक्कुन नाम मेन्ता संगी बगरो, एन घोखदन कि एका संगी बगर नीम जामोर अगर बढ़िया से मेंजकर दरमा, होले अक्कुन 30 नू तीसो मेन्ता गे उतारा चिओर संगी बगरो, जे कि नीम कॉपी नू अक्कुन टुड़ा टुड़ा की नीम 30 गो नू एवंदा दव नन्दर है मला। और एन घोखदन मा कि नीम 30 नू तीसो ननोर अक्कुन। तो गुचा एंग्है कॉन्फिडेंस रई और नीम भी एन्नेम कॉन्फिडेंस संगे अक्कुन मेन्ता गे उतारा ननके, और 30 नू तीसो नन्दर के मा, अदिन अक्कुन खोखा नू एन मुंजरो होले कमेंट है मला। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। तो एकासे का नाम अख़दत, नम्है इन्ना ता टीप रई ठकोर उन्दुल ठकरनर और टूड़ुस रअदस प्रोफेसर महावीर उराँव, है मला। ठकोर उन्दुल ठकरनर और टूड़ुस रअदस प्रोफेसर महावीर उराँवस। चल पहला नंबर नाम मेन्ता एरदत, पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा। पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा संगी बगरो, कमेंट ना। पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा। ओन्द, एंड़, मून्द, नाख। ओन्द, एंड़, मून्द, नाख। पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा, जमुर गे स्पीड कमेंट नन्ना रई। तो अकय दव एरा हेलरकदन, जमुर गे एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा, तो एदे गुसन एवंदा अड्डो रहचा, तो एंड़ गोटंग अड्डो रहचा संगी बगरो, जेक निम्है जमुर गे एकदम मानिम उतारा बरआ लगी। और एकासे एकासे अड्डो रहचा, अदिन हूँ अक्कुन कमेंट नना के नीम तेंगा। एकासे एकासे अड्डो रहचा संगी बगरो आस गुसन कमेंट नना के तेंगा। तो पच्चो पचगिर गुसन एवंदा अड्डो रहचा, तो एंड़ गो गा रहचा, लेकिन एकासे एकासे अड्डो रहचा, अदिन कमेंट नना के तेंगा संगी बगरो। दू गो रहचा, मानिम उतारा बरआ लगी, लेकिन एकासे एकासे अड्डो रहचा। गोला सावना, अकय दव मानिम उतारा बरआ लगी। गोला सावना, अकय दव संगी बगरो मानिम। गोला अड्डो और पंडरू। पंडरू बअर कदय, अदिन नाम किताबी भाषा नू बहुत होले और दव मनो कालो है मला। गोला अड्डो और सावना, इन्ने नू बुझुरआ गे नमा गे अकय दव मनो। तो इन्नेम संगी बगरो एकदम पूरा जैड़ ते मखना रई, ताकि नीन घुमाए के मेना, चाहे घुसाए के मेना, चाहे फिराए के मेना, हुरमी गे उतारा नीम तेंगो जोरन्ने। चला अकय दव, निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, अड्डो रहचा गोला और सावना, है मला। अन्नेम नाम एरदत, दूसरा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, सोना रूपन एकसन उइया लगियर, सोना रूपन एकसन उइया लगियर संगी बगरो, कमेंट नू तेंगा, बैंक नू, बाजार नू, कोहाँ बिसाली, यानी आड़ी नू, और एन्देर नू हूँ मला। तो दूसरा नंबर के उतारा कमेंट नना, सोना रूपन एकसन उइया लगियर, जे पच्चो पचगिर रहचर, अबड़र सोना रूपन एकसन उइया लगियर संगी बगरो, कमेंट नू तेंगना रई। तो बैंक नू, बाजार नू, कोहाँ बिसाली नू, और D आड़ी नू। तो अकय दव, एका एका संगी बगर नीम टूड़ा के भी तेंगा करदर, तो अदिन एंगा एरा के लग्गा लगी एकदम अकय दव निम्है गही मानिम अकय दव उतारा रई। तो अकय दव संगी बगरो इदिन मानिम उतारा मनो कालो कोहाँ बिसाली, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम तीसरा नंबर एरदर, फसियर कुक्कोस गही एन्देर नामे रहचा। फसियर कुक्कोस गही एन्देर नामे रहचा संगी बगरो, इदिन उतारा कमेंट नना तीसरा नंबर गही, सोमरा, मंगरा, एतवस, ठकरी। तो तीसरा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, फसियस कुक्कोस गही एन्देर नामे रहचा। फसियर कुक्कोस गही एन्देर नामे रहचा। सोमरस, मंगरस, एतवस, ठकरी। उतारा नना और अक्कुन जता अकय खुसमारका लग्गा लगी कि नीम जेतो संगी बगर रअदर जमुर गही मानिम उतारा बरचकी रई, है मला नेखय हूँ गलत अक्कुन जता मलदव मल बरचकी रई, जमुर गही मानिम उतारा बरचकी रई। तो फसियर कुक्कोस गही एन्देर नामे रहचा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो ठकरी, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम चौथा नंबर एरदत संगी बगरो, 4 नू, ठकरिस पचगिस गही एका अड्डोन पक्कम लंडी बाचस। चौथा नंबर एरा संगी बगरो, ठकरिस पचगिस गही एका अड्डोन पक्कम लंडी बाचस। एका अड्डोन पक्कम लंडी बाचस, गोला अड्डोन, सावना अड्डोन, पंडरू अड्डोन, करिया अड्डोन। ठकरी पचगिस गही एका अड्डोन पक्कम लंडी बाचस। ठकरिस पचगी गही एका अड्डोन पक्कम लंडी बाचस, गोला अड्डोन। और लंडी मने एन्दरा मनी काली संगी बगरो, लंडी मने एन्दरा मनी काली कमेंट नना के भी नीम बुझवाना गही चोट नना। लिटिल अंशु सावना बअर कादस। तो ठकरी पचगिस गही एका अड्डोन लंडी बाचस और लंडी मने एन्दरा मनी काली। तो अकय दव एरा हेलरकदर निम्है मानिम उतारा बरआ लगी, सुषमा गही कोढ़िया और सुषमा टोप्पो गही लेजी और कमचोर हूँ बरआ हेलरकी रई। अकय दव नाम इन्द्रिम भी बआ ओंगदत इदिन है मला। कुढ़िया मानी। तो अकय दव संगी बगरो निम्है मानिम उतारा बरआ लगी। ठकरिस पचगिस गही एका अड्डोन पक्कम लंडी बाचस। तो अदिन बाचस संगी बगरो गोला अड्डोन, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। और लंडी ई बक गही माने मनी काली कुढ़िया, कमजोर, लेजी, इन्ने नाम बआ ओंगदत। इद वैसे तो अकय सेब्बा बा की संगी बगारो, पहें ने बलनर अबड़र के लिए तोत्था मनी कली, तो अदी चड्डे एन घोखचकन ते तेंगदन चिदन। अन्नेम पाँचवा नंबर नम एदत संगी बगारो, ठकरिस एका अड्डोन चुन्नर अंगचस तेंगा, पंडरून, करियन, सावना, गोला अड्डोन। तो ठकरिस एका अड्डोन चुन्नर अंगचस, पंडरू, करिया, सावना, गोला अड्डोन। पाँचवा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। ठकरिस एका अड्डोन चुन्नर अंगचस। अकय दव जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, ठकरिस एका अड्डोन चुन्नर अंगचस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, D मनो कालो, गोला अड्डोन, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो। अन्नेम नाम छठा नंबर एरदत, ठकरी कुक्कोस एन्देर बहना नना की एड़पा केरस। ठकरी कुक्कोस रहचस, आस एन्देर बहना नना की एड़पा केरस संगी बगारो। ऑप्शन रई, खैनी मोखना, मंडी ओन्ना, अम्म ओन्ना, किरा ओन्ना। छठा नंबर मेन्ता गही उतारन ना, ठकरी कुक्कोस एन्देर बहना नना की एड़पा केरस। खैनी मोखना, मंडी ओन्ना, अम्म ओन्ना, झरा ओन्ना। एका संगी बगर अक्कुन खैनी मोखना वाला रहले सोचोर अबड़र मने मने की, अरे झट के नेकिम खैनी मोखा गे दिम कानर, तो खैनी मोखा के बहना लौचका चस होते। तो ठकरी कुक्कोस एन्देर बहना नना की एड़पा केरचस, खैनी मोखना, मंडी ओन्ना और अम्म ओन्ना और झरा ओन्ना। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो, आस अम्म ओन्ना बअर की बहना नना की एड़पा केरका रहचस। अन्नेम एरदत सतवा नंबर संगी बगारो, ठकरिस भोंगनुम भोंगनुम टोड़ंग अंड़सियस खने आस एन्दरा एरदस। ठकरिस भोंगनुम भोंगनुम टोड़ंग अंड़सियस खने आस एन्दरा एरदस। घोड़ो, आलासिन, हुंडरा, लकड़ा। तो सतवा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगारो। ठकरिस भोंगनुम भोंगनुम टोड़ंग अंड़सियस खने आस एन्दरा एरदस। तो सतवा नंबर गही उतारा बरआ लगी लकड़ा, 7 गही D, D, D उतारा नहर कदर एकदम जमुर अकय दव। तो ठकरिस भोंगनुम भोंगनुम टोड़ंग अंड़सियस खने आस एन्दरा एरदस, खने आस एरदस का लकड़ा बिडरकी रई, है मला, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो, खने आस एरदस की लकड़ा बिडरकी रई, है मला। लकड़ा अकय दव मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो। अन्नेम नाम अठवा नंबर एरदत संगी बगारो, ठकरी कुक्कोस लकड़न एन्देर नना हेलरस। ठकरी कुक्कोस लकड़न एन्देर नना हेलरस। चोन्हा नना हेलरस, लवआ हेलरस, चोंखा हेलरस कि गुरजआ हेलरस। अठवा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, ठकरी कुक्कोस लकड़न एन्देर नना हेलरस। चोन्हा नना हेलरस, लवआ हेलरस, चोंखा हेलरस, गुरजआ हेलरस। सोनिया गही लग्गा लगी एंगा गे खोखा खोखा उतारा बरआ लगी A कटी गही। हो जमुर गही रहर कदन एन 8 गही निम्है जमुर गही D बरआ हेलकी रई, गुरजआ हेलरस। अकय दव संगी बगारो गुरजआ हेलरस। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगारो, ठकरी कुक्कोस लकड़न एन्देर नना हेलरस, तो आस गुरजआ हेलरस, यानी भौंरी, भौंरी, भौंरी किर्तारस पुछिन धरआ की, है मला। अन्नेम नवा नंबर एरदत संगी बगारो, घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, असानुम घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, पच्चो, बड़ियस, पचगिस, ने हूँ मला। सोनिया तिर्की 8 गही D नना लगी, मानिम उतारा रई। तो घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, असानुम जंगल नू घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, पच्चो, बड़ियस, पचगिस, ने हूँ मला। 9 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगारो। बड़ियस, बड़ियस बरआ हेलकी रई, B हूँ बरआ हेलकी रई। अकय दव संगी बगारो मानिम उतारा निम्है बरआ हेलकी रई। तो जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो 9 गही, घोड़ो नू अरगर की ने बरआ लगिया, तो इसन बरआ लगी संगी बगरो पचगिस, जे कि निम्है जमोर गे अब पचगिस बअर कदन, B मनो कालो संगी बगरो, बड़ियस बरआ लगियस। अक्कुन बड़ियस गे एन्देर नामे रहचा संगी बगरो, कमेंट नना, बड़ियस गे एन्देर नामे रहचा, कमेंट नना की तेंगा संगी बगरो। बड़ियस गे एन्देर नामे रहचा। भिक्खन। इसन मेरा संगी बगरो नम्है 10 नंबर गही दिम उतारा कमेंट नन्ना, बड़ियस गही नामे एन्देर रहचा, एतवा, ठकरी, भिक्खन, सवना। 10 नंबर गही दिम उतारा कमेंट नचा, बड़ियस गही एन्देर नामे रहचा। तो अकय दव एरा हेलरकदन जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी, भिक्खन बरआ लगी, भिक्खन, भिक्खन। अकय दव संगी बगरो निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी, 10 गही C नना हेलरकदर नीम नू। सो अकय दव निम्है चिहुट रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो भिक्खन संगी बगरो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। समीर उराँव C बरआ हेलरकी रई। सो अकय दव, तो एरा संगी बगरो एन अक्कुन जता ईरकन का 10 नंबर नू निम्है ओन्टा झनर गही नेखा रहचा जे ओन्टा खाली गलती मलदव उतारा बरचकी चा, बाकी बाद हुरमी जमोर गही हुरमी सही उतारा रहचा, मानिम उतारा रहचा, है मला। अन्नेम नाम गुचा अब एरदत नाम 11 नंबर मेन्ता एरदत। सो अकय दव निम्है तैयारी रई। गुचा नाम 11 नंबर मेन्ता एरदत, 11 नंबर मेन्ता, भिखनस गही घोड़ोन लेके ने बोंगा, भिखनस गही घोड़ोन लेके ने बोंगा, पचगिस, पच्चो, ठकरी, बड़ियस, ठकरिस। भिखनस गही घोड़ोन लेके ने बोंगा, पचगिस, पच्चो, ठकरिस, बड़ियस। भिखनस गही घोड़ोन लेके ने बोंगा। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो पचगिस, पच्चो, ठकरिस, बड़ियस। तो निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, अकय दव एन्नेम स्पीड उतारा भी निम्है बरना चाहिए, ताकि और दव लग्गो ठकरिस। तो अकय दव निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, भिखनस गही घोड़ोन लेके ने बोंगा, तो इदिक मानिम उतारा ठकरिस, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, 11 गही C, Sonia गही भी बरआ लगी 11 गही C, जे कि मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत, 12 नंबर एरदत संगी बगरो, भिखनस तुरु लकड़ा अम्बरआ मुन्दा एन्देर नंजा, भिखनस तुरु लकड़ा अम्बरा मुन्दा एन्देर नंजा, भिखनसिन धरचा, पच्चोन परमिया, भोंगा केरा, केच्चा केरा। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना, भिखनस तुरु लकड़ा अम्बरा मुन्दा एन्देर नंजा, भिखनसिन धरचा, पच्चोन परमिया, भोंगा केरा, केच्चा केरा। तो 12 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो अकय दव संगी बगरो एरा हेलरकदर निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, भिखनस तुरु लकड़ा अम्बरा मुन्दा एन्देर नंजा, तो आद एन्देर नंजा केरा, भोंगा केरा, है मला, आद भोंगा केरा, काहे कि आदिक भी तो औंदम डर रहचा, है मला, जा बग्गे ईस गे लग्गा लिया, बड़ियस गे डर लग्गा, भिखनस गे डर लग्गा लिया, आ बग्गेम तो आदिक भी डर लग्गा लिया। तो भोंगा केरा निम्है जमोर गही मानिम उतारा रई। अन्नेम नाम 13 नंबर एरदत संगी बगरो, 13 नंबर एरदत नाम, बड़ियासिन ठकरी बअर ने धरचा, बड़ियासिन ठकरी बअर ने धरचा, पच्चो, पचगिस, सोमरस, एतवस। बड़ियासिन ठकरी बअर ने धरचा, पच्चो, पचगिस, सोमरस, एतवस। तो बड़ियासिन ठकरी बअर ने धरचा। पचगिस उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन B, B बरआ लगी। हो अकय दव संगी बगरो, बड़ियासिन ठकरी बअर ने धरचा, तो पचगिस धरचा संगी बगरो, पचगिस, जे कि निम्है जमोर गही मा नीम उतारा बरआ लगी है मला, ने धरचा, तो पचगिस धरचस। अन्नेम नाम 14 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, मलंग लदु आलस गे एवंदा जोंख़र गही चाड़ रहचा। मलंग लदु आलस गे एवंदा जोंख़र गही चाड़ रहचा। ऑप्शन रई मोंद, नाख, एंड़, पंचे। 14 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, मलंग लदु आलस गे एवंदा जोंख़र गही चाड़ रहचा। ऑप्शन रई मोंद, नाख, एंड़, पंचे। 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। मलंग लदु आलस गे एवंदा जोंख़स ही काम रहचा। चल बैठ। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। मलंग लदु आलस गे एवंदा जोंख़र गही चाड़ रहचा, तो इदी ही मानिम उतारा C मनो कालो, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। मोंद मल मनो कालो, इदी ही एंड़ मनो कालो, एवंदा झन जोंख़र गही चाड़ रहचा, तो एंड़ मनो कालो। इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है एंड़ मनो कालो संगी बगरो, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत संगी बगरो नाम 15 नंबर मेन्ता एरदत, गुचा 15 नंबर, घोड़ो तुरु बोंगनुम बोंगनुम ठकरिस एकसन अंड़सियस केरस। तो घोड़ो तुरु बोंगनुम बोंगनुम ठकरिस एकसन अंड़सियस केरस। पच्चो एड़पा, मलंग लदुस गही एड़पा, राँची, पटना। तो घोड़ो तुरु बोंगनुम बोंगनुम आस एकसन अंड़सियस केरस, पच्चो एड़पा, मलंग लदुस गही एड़पा और राँची, पटना। एकसन बोंगस केरस। 15 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, घोड़ो तुरु बोंगनुम बोंगनुम ठकरिस एकसन अंड़सियस केरस। पच्चो एड़पा, मलंग लदुस गही एड़पा, राँची, पटना। 15 गही B, Sushma Toppo गही मलंग लदुस गही एड़पा उतारा बरआ लगी। अकय दव। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे कि जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरई होले अकय खुसमारका लगी जिया नू। हो, एरा हेलरकदन 15 गही B। तो सुना उराँव B बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, मलंग लदुस गही एड़पा अंड़सियस केरकस है मला। तो गुचा अक्कुन जेता ईरकादन संगी बगरो आधा मेन्ता मुंजरा केरा नम्है और आधा नू निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचकी रई। अन्नुम नाम 16 नंबर एरदत संगी बगरो, ठकरिस मलंग लदुस सोंडरस गुसन एवंदा सोना ठकचस। जे ठकरिस रहचस आस मलंग लदु सोंडरस गुसन एवंदा सोना ठकचस, 60 गोटंग सोना, 100 गो सोना और 20 सोना और 50 सोना। तो एवंदा सोना ठकचस आस गुसन। तो ठकरिस मलंग लदु सोंडरस गुसन एवंदा सोना ठकचस, 60 गो सोना ठकचस, 100 गो सोना ठकचस और 20 गो और 50 गो। तो A हूँ बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन और B हूँ बरआ हेलरकी एरा हेलरकदन एन। तले गुचा सुरा उराँवस गही A बरआ हेलरकी रई। तो ठकरिस मलंग लदु सोनारस गुसन एवंदा सोना ठकचस। तो 60 हूँ बरआ हेलरकी रई, 100 हूँ बरआ हेलरकी रई। इया तो गड़बड़ मंजा केरा निम्है एरा हेलरकदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एवंदा सोना ठकचस आसी गुसन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, 100 सोना ठकचस आस है मला। आस गुसन एवंदा सोना ठकचस, तो 100 सोना ठकचस है मला। तो इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो, B। कोई बात मला, नमा गे छिखरना रई संगी बगरो, ठकरिस मलंग लदु सोनारस गुसन एवंदा सोना ठकचस, तो आस 100 सोना ठकचस संगी बगरो, 100 गोटंग है मला। अन्नेम नाम 17 नंबर एरदत, मलंग लदु बढ़ियासिन अरा पचगिसिन एवंदा बछर गूटी जोंख़ खटताचस। मलंग लदुस बढ़ियासिन अरा पचगिसिन 17 नंबर तेंगा, मलंग लदुस बढ़ियासिन अरा पचगिसिन एवंदा बछर गूटी जोंख़ खटताचस। 17 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो। मलंग लदुस बढ़ियासिन अरा पचगिसिन एवंदा बछर गूटी जोंख़ खटताचस। ऑप्शन रई ओन्द बछर, एंड़ बछर, मुन्द बछर, नाख़ बछर। सुषमा बाबू 60 तो एड़ा गही मनो कालो। तो अकय दव कम से कम एड़ा गही या घोड़ो गही या तो एन्ने नीम अपने से, मतलब सॉकेट नना की उइका रअदर मला कि सॉकेट नू एन्ने नना की एम मेद्दो नू उइजुम लिहोम एन्ने, ईद भी अकय दव कत्था रई। तो मलंग लदुस बढ़ियासिन अरा पचगिसिन एवंदा बछर गूटी जोंख़ खटताचस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 17 संगी बगरो, 17 गही B मनो कालो एंड़, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा रई, एवंदा गूटी एंड़ बछर गूटी खटताचस, है मला। अन्नेम नाम एरदत 18 नंबर एरदत संगी बगरो, 17 नंबर गही एंड़, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 18 नंबर एरदत, ठकरिस बेलस गुसन एवंदा सोना नू बीसियस। ठकरिस बेलस गुसन, इसन मनो कालो संगी बगरो, घोड़ो मनो कालो, है मला, इसन मनो कालो घोड़ो। ठकरिस बेलस गुसन घोड़ोन एवंदा सोना नू बीसियस। इदिन कमेंट नना संगी बगरो, 100 सोना नू, 50 सोना नू, 60 सोना नू, 90 सोना नू। नाम 27 गो लाइक रअदत इसन और साते गो लाइक रई। अम्मर एक बार लाइक ठोका तो एकदम चाड़े चाड़े। तो ठकरिस बेलस गुसन घोड़ो एवंदा सोना नू बीसियस। सो अकय दव निम्है जमुर के एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हकन संगी बगरो। ठकरिस बेलस गुसन घोड़ोन एवंदा सोना नू बीसियस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। आस एवंदा नू बीसियस तो 60 गो सोना नू घोड़ोन बीसियस, है मला, 60 गो सोना नू बेलस गुसन। अन्नेम नाम एरदत 19 नंबर एरदत संगी बगरो गुचा, 19 नंबर एरदत नाम, बेलस डमुआ ठोकताचस अन्तले ठकरिसिन धरऊ आलर गे एवंदा बक्सिस उइयस। बेलस डमुआ ठोकताचस अन्तले ठकरिसिन धरआ गे एवंदा बक्सिस उइयस। 100 सोना, 60 गो सोना, ओन्टा सोना गही मोड़ा और एकदा हूँ मला। हाँ, लास्ट नू लाइक नू सर बअदर महावीरस, कोई दिक्कत मल्ला, लास्ट नू भी नीम ननके, कोई दिक्कत मल्ला। उसे कमेंट बरचा हन अदिन बाचचकन चिकराचकन है मला। तो 19 नंबर नाम मेन्ता एरदत, बेलस डमुआ ठोकताचस अन्तले ठकरिसिन धरऊ आलर गे एवंदा बक्सिस उइयस। 100 सोना, 60 गो सोना, ओन्टा सोना गही मोड़ा और एकदा हूँ उतारा मल मनो। तो इदी गही 19 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई जमुर गे। ओन्टा सोना गही मोड़ा। ओन्टा सोना गही मोड़ा एन्ने बाने गही, माने इदिन बुझवाना गही चिहुट नना संगी बगरो। ओन्टा सोना गही मोड़ा माने नीकिम घोखालना होते कि ओन्टे केला सोना, या तो फिर सोचालना होते ढेर बग्गे सोना। तो इदिन नीम बुझवाना गही चिहुट नना तो संगी बगरो। ओन्टा सोना गही मोड़ा बाना गही माने एवंदा आस चिआ उइका रहचस, मतलब एवंदा आस इनाम उइका रहचस होते। इदिन एकासे बुझुओर, कम से कम बुझवाना गही चिहुट नना तो कमेंट नना की। ओन्टा सोना गही मोड़ा एन्ने मेनर की लग्गा लगी मा कि तो ढेरे कम, बाप रे, 60 गो सोना, 100 गो सोना मनी, इद ओन्टे केला सोना गही मोड़ा, मतलब एन्ने मेना की लग्गा लगी कि ढेरे कम बक्सिस उइयस, इनाम उइयस, एन्ने बेसे लग्गा लगी। तो इदिन नीम बुझवाना गे चूटना। तंगआ तुरु इदिन बुझवाना गे चूटना ना। तो ओन्टा कमेंट बरचा ईरका रहचकन, ढेर बग्गे सोना। तो ईद भी मानिम उतारा बरचा है, मतलब ओन्टा सोना गही मोड़ा, मोड़ा यानी इन्नम धान वाला मोड़ा। तो इन्नम बआ ओंगदत का मोड़ा मतलब नम ढेर कोहा ओन्टा मोड़ा रहचा, अइय्या आस एन्देर मना आ पुठरी नू आस ढेर बग्गे आस इय्या सोना, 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 सोना एन्ने चिअर की ढेर बग्गे ओन्टा सोना यानी ओन्टा पूरा मोड़ा दिम चिआ लगदस आस गे सोना गे, है मला। तो ई ढेर बग्गे इनाम के 100 गो सोना, 60 गो सोना ते भी ढेर बग्गे सोना आस गे चिआ लगदस, है मला। ठकरीसिन ने धरओ अबड़र गे चिओर। खेस उइना वाला मोड़ा लेखा सोना गही मला। ढेर बग्गे एन्देर गे का बेलस गही भी खीस रहचा। बहुत बग्गे सोना, खेस वाला सोना। तो ठीक रई। तो अकय दव निम्है उतारा बरचा, नीम बुझुरकर केरकर, तो ईद रहचा से आस ढेर बग्गे सोना अबड़र गे चिआलिस, 100 गो थू बग्गे, 60 गो थू बग्गे बआ ओंगदत नाम। 5 गुना, 10 गुना, 20 गुना, 100 गुना तक अंड़सता सकदत नाम। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगरो, 21 नंबर मेन्ता एरदत नाम गुचा। 21 नंबर मेन्ता रई, किब्बा गही माने एन्दरा मनी तेंगा। किब्बा गही माने एन्दरा मनी तेंगा, मोड़ही, एम्बा, तिस्सा, बरफ। तो किब्बा गही माने एन्दरा मनी संगी बगरो कमेंट नना की तेंगा। किब्बा गही माने एन्दरा मनी कली अदिन कमेंट नना की तेंगा संगी बगरो। मुड़ही, एम्बा, तिस्सा, बरफ। तो 21 गही मानिम उतारा मनो कालो, कमेंट नना रई जमोर गे स्पीड कमेंट नना संगी बगरो। किब्बा गही माने एन्दरा मनी तेंगना रई। तो बरफ बरआ लगी जमोर गही एरा हेलरकदन, 21 गही D बरआ हेलरकी रई जमोर गही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, किब्बा गही माने एन्दरा मनी, तो इदी गही माने मनी कली संगी बगरो बरफ। अक्कुन जम्मे संगी बगर एन एरदन का नीम होरमर बचदर, अदी चलते निमा गे एकदम होरमर गे सेब्बा मेन्ता लग्गा लगी, है मला। किब्बा गही माने एन्दरा मनी, किब्बा गही माने बरफ मनी, ई तो पूरा बायाँ हाथ गही खेल है कि, है मला। लेकिन एका संगी बगर बलनर जतने कुँड़ुख़ उतना बल्ली बढ़िया से, अबड़न बाचा तो किब्बा गही माने एन्दरा मनी, अंगलार की एरते रही कालो, है मला। अबड़र एकाला मेंजका मल्लर, बस बरफ और आइसक्रीम अख़नर, है मला। तो आदिम नम्है कुँड़ुख़ नू मनी कली, किब्बा गही माने बरफ मनी कली। अन्नेम नाम 22 नंबर एरदत बगरो, ठकरिस बेलासिन ठकअर एकसन अंड़सियस। तो ठकरिस बेलासिन ठकअर एकसन अंड़सियस। पच्चो एड़पा, किब्बा राजी, मलंग लदुस सोनारस गुसन और एकसन हूँ मला। हाँ, पाला हूँ मनी, पाला हूँ बआ ओंगदत नाम, पाला हूँ मनी आदिम मना हेलरकी रई। ठकरिस बेलासिन ठकअर एकसन अंड़सियस, एड़पा, किब्बा राजी, मलंग लदु सोनरस गुसन एकसन अंड़सियस। 22 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई। तो एरा हेलरकदन जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। ठकरिस बेलासिन ठकअर एकसन अंड़सियस। तो एकदम एन एरा हेलरकदन संगी बगरो, एका बार खीरी तेंगालकन, बाकी तो नीम खाली कम से कम 10 गो चाहे 15 गो रहचकर, लेकिन अक्कुन 30 गो मंजका लगी, लेकिन तीसो झनर गही निम्है उतारा मानिम बरआ लगी। सो एंगा तो यकीन मा बरआ हेलरकी रई। ई बग्गे निम्है एकदम मजबूत रई, ई बग्गे नीम बढ़िया से बचचका रअदर एकदम। ई अबरी नीम एन्ने भी ओथरअर की रओर अख़आ हेलरकदर एन। तो ठकरिस बेलासिन ठकअर एकसन अंड़सियस केरस, तो आस गही इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो किब्बा राजी, जेक निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। जमोर गही मानिम उतारा और अकय दव। अन्नेम 23 नंबर एरदत संगी बगरो, 23 नंबर नाम एरदत। किब्बा राजी मानिम उतारा मनो कालो। किब्बा राजी ता लूरगर अरा पंखराज बेलस गुसन कालर ठकरिस एड़द एन्दरा मोखी बाचस तेंगा। 23 नंबर उतारा मेन्ता मेना संगी बगरो। किब्बा राजी ता लूरगर अरा पंखराज बेलस गुसन कालर ठकरिस एड़द एन्दरा मोखी बाचस, अतखा, किब्बा, अम्म, पइयाँ। 23 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना रई। किब्बा राजी ता लूरगर अरा पंकराज बेलस गुसन कालर। नीतकी नीतकी होरमम बचदम सर बअर की सुषमा टोप्पो, अकय दव कत्था। तो किब्बा राजी ता लूरगर अरा पंखराज बेलस गुसन कालर ठकरिस एड़द एन्दरा मोखी बाचस। तो अतखा, किब्बा, अम्म, पइयाँ। तो इदी गही मानिम उतारा कमेंट नना संगी बगरो, 23 गही मानिम चाँड़े चाँड़े उतारा कमेंट नना नीम 23 गही, एन मनो कोरा दिन। तो ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा ईरकन एन। 23 गही मानिम उतारा मनो कालो विकास उराँव D उतारा बरआ लगी, अंजुरा गही D। तो मानिम उतारा मनो कालो D संगी बगरो, आस गुसन केरा दे एन्दरा बाचस कि एड़द पइयाँ मोखी, एन्ने बअर की बाचस, है मला। अन्नेम नाम जगराम उराँव पइयाँ बआ हेलरकदस मानिम। 24 नंबर एरदत नाम, ठकरिस गे एवंदा उल्ला गूटी जेहेल नू रअना मंजा। ठकरिस गे एवंदा उल्ला गूटी जेहेल नू रअना मंजा संगी बगरो, 100 बछर गूटी, खेना गूटी, 50 बछर गूटी और D number नू 120 बछर गूटी। चले कमेंट नना की तेंगा नीम। ठकरिस गे एवंदा उल्ला गूटी जेहेल नू रअना मंजा। 100 बछर गूटी, खेना गूटी, C मनो कालो 50 बछर गूटी और D अतरा 120 बछर गूटी। तो 24 नंबर कालो कमेंट नना रई जम्मो संगी बगर गे। तो अकय दव एरा हेलरकदन जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो ठकरिस गे संगी बगरो, ठकरिस गे एवंदा उल्ला गूटी जेहेल नू रअना मंजकी रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा मनो कालो। के खेना गूटी जेहेल नू रअना मंजकी रहचा, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 25 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, ठकुर उन्दुल ठकरनर ई टीपन ने टूड़की रई। 25 नंबर रई, ठकुर उन्दुल ठकरनर ई टीपन ने टूड़की रई। डॉक्टर हरि उराँव, बेचन उराँव, प्रोफेसर महावीर उराँव और D रई डॉक्टर निर्मल मिंज। तो 25 नंबर की मानिम उतारा कमेंट नना, ठकुर उन्दुल ठकरनर ई टीपन ने टूड़की रई। डॉक्टर हरि उराँव, बेचन उराँव, प्रोफेसर महावीर उराँव और D रई डॉक्टर निर्मल मिंज। एका एका संगी बगर बचका रअनर या बच्चर अबड़र गे तो ई सब मेन्ता बायाँ हाथ की खेल लग्गा लगी। है मला, कोई दिक्कत मल्ला, अबड़र गे एकदम पूरा। प्रियंका कुजूर निर्मल मिंज बरआ हेलरकी रई। अब महावीर उराँव बरआ हेलरकी रई, जम्मोर गे एरा हेलरकदन एन। तो ठकुर उन्दुल ठकरनर ई टीपन ने टूड़की रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो प्रोफेसर महावीर उराँव, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। सुना उराँव C बआ हेलरकदस, मानिम उतारा मनो कालो। चले नाम 26 नंबर एरदत संगी बगरो, पच्चो एकासे रहचा, पच्चो एकासे रहचा, बहरी रहचा, लम्बी रहचा, पुड्डा रहचा, गोर रहचा। तो पच्चो एकासे रहचा संगी बगरो, कमेंट नना की तेंगा, बहरी रहचा, लम्बी रहचा, पुड्डा रहचा का गोर रहचा। तो कमेंट नना। प्रमोद उराँव बहरी बरआ हेलरकी रई, सुषमा A, 26 की A रई। महावीर उराँव बहरी बआ हेलरकदस, बहरी रहचा। विकास उराँव 26 की A बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। मोनिका तिर्की A बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, पच्चो एकासे रहचा, तो पच्चो रहचा संगी बगरो बहरी रहचा, आद मल मेना ओंगा लगिया बढ़िया से, है मला। तो इदिन भी अख़ना रई। और नाम अन्नेम एरदत संगी बगरो, 27 नंबर मेन्ता एरदत, 27 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, ठाकुर उन्दुल ठकरनर ई टीप ती एन्दरा सीख ख़क्खरई संगी बगरो। ठाकुर उन्दुल ठकरनर ई टीप ती नमा गे एन्दरा सीख ख़क्खरई। इते एन्दरा सीख रई, ठकना चाही, मल ठकना चाहिए, एका उल्लम ठकना चाहिए कि एन्दरा हूँ मा, एन्दरा हूँ सीख मल ख़क्खरई। लाइक मल नन्ना सर, एरा लाइक मल नन्ना कोई दिक्कत मल्ला। ई बग्गे चोन्हा ढेर बग्गे रई, है मला। चले, 27 नंबर, ठाकुर उन्दुल ठकरनर ई टीप ती एन्दरा सीख ख़क्खरई। ठकना चाही नमक भी, मल ठकना चाहिए, एकअम उल्ला ठकना चाहिए कि एन्दरा हूँ सीख मल ख़क्खरई। अकय दव संगी बगरो, ठाकुर उन्दुल ठकरनर ई टीप ती एन्दरा सीख ख़क्खरई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो कि नमा गे मल ठकना चाही नेकन भी। और जायसी बात रई संगी बगरो, अगर नीम ठकओर होले एका उल्लम मला एका उल्लम नीम भी ठकरओर। जायसी बात रई, जायसी कत्था रई, ठकरओर। अच्छा, तेंगा संगी बगरो, ने ने ईमानदार रअदर, तो अक्कुन एकटी ईमानदार गही परिचय मनो कालो इसन। अच्छा, निम्है गने एका उल्लम एन्ने मंजकी रई, का नीम ब्यूटी पार्लर नू केरर होते कुक्कोर, या तो नीम कुक्कोर, केरकर होते, हन्नीन केरकर होते, चुट्टी खंडा केरकर होते, और नीम चिच्चकर 500 रुपया पैसा चिच्चकर, तो आस गे 50 रुपया खंडना चाहिए एन्दरा, तो आस 600 रुपया उल्टी धरता चिच्चस, ओन्दा कला, ऐस नना। एन्ने मंजकी निम्है गुसन। मतलब या तो एन्दराम नू भी, मतलब निमा गे निकिम बग्गे पैसा चिच्चर, 100, 150, 200, 2000, कै बग्गे गुट्ठी बग्गे चिच्चर, और नीम किर्तचकर कि ले होचकर, कि मोबाइल पित्तकर, अदिन चिच्चकर कि ले होचकर। नीम तेंगा तो निम्है गने एन्ने एका उल्लम मंजकी रई का मला। अब इसन कत्था दिम अन्नर सेकरा, हाँ मंजकी रई तो ने, मतलब 2000 पेत्तकर देखेची चिच्चकर कि मोबाइल पेत्तकर देखेची चिच्चकर, एकासे घटना मंजकी रई नीम कमेंट नना की एक बार तेंगा। निम्है गने ऐसा नीम ठकचकर रअदर कि वापस की, मतलब, ले होचकर, अबड़ा ठकचकर कि नीम अपना सारा पॉकेट में रखो, आजकल कौन देता है? इन्ने सोचकर देखिए आराम से सज्जका भी कर। मंजकी रई रेशमी बाहर की रई। मल ठकना चाही, पर कभी-कभी ठकना हूँ मनी, एन्ने बाहर करस महावीर उराँवस। अकय दयालु रअदय नीन लग्गा लगी एंगा गे। आ दुइयो मंजकी रई सर, जगराम उराँवस गने दुइयो मंजकी रई। संजय उराँवस बारस बहुत बढ़िया क्लास रई सर, और एन्नेम क्लास ओन्दरके धइन बअदन, और एंग्है चिहुट रओ, का एन्नेम क्लास ओन्दरते रओन। अच्छा, निम्है गने और तेंगा तनी तनी। चिच्चकम सर, लिटिल अंशु बालस चिच्चकम सर, जो दूसरे घर चोरी करता उसके घर एक दिन चोरी होता है। तो जैसी बात रई, इन्ने हूँ मनी मल मंजकी रई सर, सुना उराँवस गने इन्ना गुट्ठी मल मंजकी रई, ओंगोन एम मोबाइल पेत्तका रहचकम सर, फिर चिच्चकम। इसन खाली होरमर बढ़िया बोर बाहर की बाहर कदक करनीन आराम से ढपचका ले होचका होते। मंजकी रई पहें किर्ताचकम चिच्चकम रअदम। प्रियंका बाहर की रई कि मंजकी रई पहें किर्ताचकम चिच्चका रअदम। तो अकय दव पता मा संगी बगरो एन्ने आजकल ढेर मनी काली, आलर करे मिस्टेक ढेर मनी काली, है मतलब, काहे कि एन भी कैक हूँ बाजार नू केरका रअदन मा, कभी 100, कभी 150, एन्ने एकासे पता मा आलर एकासे अंदाजी पैसा चिचिनर, एका बारिम तो पैसा मा होनर, एका बारिम तो 500 चिच्चका होले 600-700 उल्टे और चिचिनर पैसा। होरमर गे आजकल दिमाग एकतर एकतर काम ननी, मेद्दो एकतर एकतर नलख ननी, समझ नू मल बरआ हेलरी, है मला। मेटर ख़लने 100 रुपीज रहचा और ने हूँ मल रहचर। ओ, अइय्या मतलब ने हूँ मल रहचर तो नीन आराम से ढपचकी रहची। तो अकय दव संगी बगरो इन्ना ता एन घोखदन का ठाकुर उन्दुल ठकरनर अन्ने सच में मनी संगी बगरो एरा मल ठके मला तो नीन ईमानदार रओ, एकदम बिंदास रओ, है मला। और एकदम बेझिझक रई, नेखा करे हूँ डर मा रओ, निडर रओ, नीम निडर, है मला। ना हम किसी से कभी झूठ बोलबे नहीं करते हैं, तो टेंशन का लेना है। या तो फिर नेखा करे भी, एन्दरा भी, मतलब झूठ हई मा कछनखरदर, नीम फसियर कत्था हई मा कछनखरदर, तो निमा गे एल्चना एन्दरा हूँ मल रई, है मला। सच लाखे कड़वा रई संगी बगरो, लेकिन सच दिम दव रई, है मला। सच ही कत्था शुरू नू तो कड़वा जरूर लग्गी, लेकिन आद बाद नू ख़ोख़ा नू आद गलत दिम लग्गे रई। या तो नीम बआ सकदर कि कभी कि नमा गे फसियर कत्था मल कछनखरना चाहिए, झूठ मल बअना चाहिए। एन्देरगे कई बातन अख़ा संगी बगरो कि ओन्टा झूठ के चलते 100 गो, 1000 गो झूठ बअक पड़ा रई। लेकिन अगर नीन ओरे नू बाचके चिके मा सच, होले आद लाखे शुरू नू आस गे मेना गे कड़वा लग्गो, लेकिन आद एन्दरा लग्गो, आद एन्दरा ठीक मनो कालो। लेकिन अगर नीन एल्चर की शुरू नू बाचके चिके झूठ, होले आद एन्दरा मनो कालो, हमेशा के लिए नीन झूठ बाते रहे काले। और एक दिन इतना कोहाँ आद लेहो कि लड़ाई फड़ाई नना की बराबर मनो कालो। हाँ, आद गा कत्था रई, एरा लगदत, एकासे मा एरोत नम जामो ते एरा हेलरदत, एकासे नलख नन्नर से। अरे तो नाम सन्नी सन्नी आलत हकदत नाम, तो नमा गे अन्ने मल्ला झूठ बअना नमा गे छोड़ा नाम। सोनिया तिर्की बात की लाइक ननके चिके जतोर। तो अके दव जमुर नना हेलरकदर लाइक एन ईरकन। तो अके दव दव नलख मना हेलरकी रई संगी बगरो। और नेकान भी एरा तो अबड़र करे सिखरा और अबड़र करे दव चीजन सिखना रई, मलदव चीजन मल्ला सिखरना। बिजबेड़ा एन्देर बरतोर बअर कदर। तो गुचा बिजबेड़ा ता एन टॉपिक उइदन निम्है रओ संगी बगरो। बिजबेड़ा ता टॉपिक रओ उढ़ारी। है मला, बिजबेड़ा ता टॉपिक रओ उढ़ारी टीप। हाँ, जाहिर सी बात रई, आजकल दयालु गुट्ठी हुरमी नमा गे रअना चाहिए, है मला। दयालु गुट्ठी नमा गे हुरमी रअना चाहिए। एन्देरगा, एन भी एंग्है भी एन्नेम राय रई संगी बगरो, एन्देरगे का एरा कभी कभी नमा गे झूठ हूँ बअना चाहिए, एन अक्कुन तेंगा चाहदन, कभी कभी नमा गे झूठ भी बअना चाहिए। एकासे झूठ बअना चाहिए, अदिन ओन्टा खीरी के संगे चल निमन मेन्तादन संगी बगरो, निमा गे असन तेंगना चाहे, का मल तेंगना चाहे, नीम कमेंट नना के अक्कुन तेंगके, है मला। ओन्टा खीरी निमन एन्ने मेन्ता हेलरकदन, नीम मेना दव कुना खीरी रई। तो एरा इसन ओन्टस गे ढिबा गही चाड़ रहचा, है मला, 200 ढिबा गही चाड़ रहचा, जे तंग्है आयो गे इलाज नन्ता गे 200 खाली केरस दकी ओन्टा पद्दा नू 200 रुपया खाली ढिबा चोरवाचस और आस बोंगा हेलरस खूब दरी। तो एन्देर मंजा पद्दा खोप्पा नहते रअदर कि चोरा गुट्ठी बना ले, अरे धरआ हरो नगड़ा ठोकार की पूरा रगड़ाते आसिन फलसा टोंगे लेके धरआ रगड़ा हेलरर और बाचर मला कि आस अगर हखरस मला तो आसिन खंडका बिना माम बुम बाते एरा हेलरकनर बोंगते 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 एरा हेलरकनर और आसिन रगड़ा हेलरकनर और एक अटी पिछवारा केन्द्र आस बोंगते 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 केरस और आस एन्देर मंजस पुल गही किइय्या कोरचस केरस और नुकारस केरस। और मान के चला अक्कु नीम नेकिम भी रअदर, नेकिम भी ओन्टा आलर पुल मइय्याँ रहचकर, नीम ईरकर कि चोरवास बोंगते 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 बचस और नीन पुल गही मइय्याँ मान के चला मोबाइल टिपा हेलरकदय या तो एन्नेम इज्जका हूँ रअदय और नीन ईरकर कि चोरवास बचस देखी किइय्या कोरचस केरस। अब पदियर ख़ोख़ा तले बरचर और बआलनर कि ए बाबू ए हो, नीन ईरकय, इस्ते ओन्टा चोरवास पैसा चोरवा के नम्है पद्दा ती बोंगस, एका तरह केरस तेंगा तो आसिन इन्ना एम खंडका बिना माम बओम, या तो आसिन पिटका बिना माम बओम, आस गही बचरना की कोई चांस मल्ला। अब आकी नीम एन्देर ननोर, अब आकी तेंगो चोर कि पुल किइय्या रअदस, कला कलर के आसिन पसआ मुरुक धरी पिटा चा एन्ने बओर, का मल तेंगोर, तेंगा तो नीम अब आकी एन्देर ननोर। तेंगोर आसिन कि कलर के खंडा चिआ, का मल तेंगोर, बओर कि अत्रा अत्रा चिल केरस, एन्ने बआ की ठको चिओर, का नीम तेंगो चोर के पुल किइय्या रअदस, एन्ने अब आकी सच बओर का झूठ बओर। ने ने सच बओर। प्रियंका बआ की मला सर, मतलब ने ने अब आकी सर, मतलब झूठ बअना चाहिए मला होरमर गे। तो असन ने ने बओर कि पुल किइय्या रअदस बआ की ने तेंगो चोर, एन एरा हेलरकदन प्रियंका मल तेंगो, लिटिल अंशु मल तेंगो, सुषमा मल तेंगो, और प्रमोदस हूँ मल तेंगोस, प्रियंका मल तेंगोम, प्रमोद मल तेंगोम और मोनिका तिर्की मला सर। तो जैसी कत्था रई, अगर नेखा दी असन नाम झूठ बओत, अगर नेखा दिम ओन्टा झूठ करे जान बचरआ काला लगी, जिनगी बचरआ काला लगी, तो असन झूठ बआ चिआ संगी बगरो। कि जैसे कि अगर नेखा गेम झूठ करे खुशी हखरआ लगी, खुश हखरआ लगी, खुश मना कानर, तो छोटा मोटा झूठ बआ चा, कोई दिक्कत मला, बिंदास, है मला, काहे कि जिनगी नू उज्जना रई, अब आसिन सच बआ कि नीन कौन सा नहीं लेचे, आस की जान खतम मनो कालो सर, टपकरोस कालो हमेशा के लिए, सेकर से अच्छा रई कि एकरे झूठे में बआ चा, आस की नीन जान बचबे चे, कितना बढ़िया बात रई। विकासस हूँ बआलदस कि मल तेंगोन एन भी, नीकिम कड़क ईमानदार मल कर, जे अबड़र बओर कि मा सर एन तेंगोन दिम चिओन। सुन्ना उराँवस हूँ बअर कदस कि एन्ने बारी सच मल तेंगोन सर। अकय दव कत्था, नम्है गुसन लूर बुद्धि रई संगी बगर, है मला, नम्है गुसन मेद्दो रई। नम सही और गलत, दव और मलदव नम घोखआ ओंगदत, है मला। तो नम अदिन घोखओत दकी उतारा ननोत। बी बॉयज दव माखा सर बआलदस। तो दव माखा हंदरा तुक्का लगी होते एंगा लग्गा लगी निमा गे। तो एन्ने एन्ने तो अकय दव दव रई संगी बगारो। नम एरा दव मलदव हुरमी नलखन एरा संगी बगारो और सिखरना गही चोट नम मुरुख दरे, है मला। और ओन्टा कत्था बओन संगी बगारो, पुथी बचना गही ओन्टा हैबिट कमआ लेवा संगी बगारो, आदत कमआ लेवा। है, डेली डेली कम से कम 2-3 पेज पुथी बचा। मेरा बसिया गाँव बरआ हेलरकदस जगराम उराँवस। एस्ते कुना, नीन एस्ते कुना बरआ हेलरकदय? एस्ते कुना बरआ हेलरकदस राँची ते। ओ तो टाइम हकरो तो मिलोन लेवर एन्ने बअर कदय। नीला अच्छा, ठीक रई। एंग्है व्हाट्सएप नंबर टूड़ा लेवा। Daily daily WhatsApp number N चिआ हेलरकदन पहें निम्है गुसन मला। चलो ओन खों फिर व्हाट्सएप नंबर एंग्है टूड़ा लेवा, 9798712173। एंग्है व्हाट्सएप नंबर 9798712173। इदिम एंग्है फोन नंबर भी हिके संगी बगारो। एन फोन लगोर होले चाँड़े मल लग्गो। अदी चड्डे एन बओन का नीम व्हाट्सएप नुम बाके होले व्हाट्सएप एन ओइसे एरते रहत रअदन, है मला। तो इद एंग्है व्हाट्सएप नंबर मंजा केरा। तो इया नीम एन्दराम भी बअना होले बआ ओंगदर, या तो फिर फोन भी नना ओंगदर, पहें व्हाट्सएप नना होले एन चाँड़े एरोन। और ठीक रई, जगरामस करे भेंट मना ओंगो होले दव कत्था रई। तो बरअर की जैसे नेला बरअर की ओन्द एड़ उल्ला पाही राखी काल के एन्दरा हूँ मल्ला, कोई दिक्कत मल्ला, है मला। पाही राखी लेके इसा नुम बया नू। और नम्है नेला ता टॉपिक तेंगदन चिदन संगी बगारो। नेला ता नम्है टॉपिक रओ, टीप रओ, नम्है टीप रओ, पैरी ता रओ संगी बगारो, आद रओ उढ़ारी। कोई दिक्कत मा नेखा दिम जिया काना बरना ही इसन मंजा केरा तो इसन नीन क्लास एरा चितर रई। सबसे पहले आलारिन एरा उज्जना सबसे जरूरी रई, एकासे उज्जना ओक्कना रई, है मला। या तो खोखा नू एरके लेके अन्ने दिक्कत एन्दरा हूँ मल्ला। बचना के चक्कर नू ई सब जीना मरना वाला कत्था नू इसन रअना रई का। तो नेला ता नम्है टीप रओ संगी बगारो, टीप रओ नम्है उढ़ारी रओ, है मला, इदी ही टीप रओ नम्है उढ़ारी। इदिन नाम नेला पैरी खमा कभर नू संगी बगारो। सुनिया तिर्की बआ लगी कि ज्यादा दयालु रहचकन सर, पहें निंग्है गने दिम बग्गे बुरा मंजा, एन्देर बुरा तनी मनी संगी बगर गुसन भी तेंगर की कम से कम जियन हल्का नना ले कम से कम। तो अदी चड्डे एन मेन्दन कभी कभी थोड़ा मोड़ा बिंदास कछनखरआ की, है मला, ताकि नीम बिंदास संगेर जिसन तेंगा ओंगोर। तो तेंगना लेखा रओ ले तेंगा इसन कमेंट ना शेयर, एरा। तो पढ़ना दिम मल्ला संगी बगारो, जिनगी नू एकासे उज्जना रई, अदिन भी नमा गे सिखरना रई। और ओन्टा डेली डेली हैबिट कमके लेके संगी बगारो, जे कि दव हैबिट रई, जे कि एन भी अक्कुन अदिन नन्दन, अदी चड्डे निमन तेंगदन चिदन संगी बगारो, दव हैबिट, डेली डेली नीम पुथी जरूर बचके संगी बगरो, चाहे कुँड़ुख़ पुथी बचा, चाहे हिंदी पुथी बचा, चाहे एन्दराम पुथी बचा संगी बगरो, पहें डेली डेली 1 से 1.5 घंटा पुथी बचा संगी बगरो। इदिन एन निमन तेंगा चार कदन, एन्ने कत्था मल तेंगोर ने भी। काहे कि एरा संगी बगरो, इन्द्रिम भी पुथी बचा, लेकिन डेली डेली 2 घंटा पैरी खमा बचा और पुतबीरी खमा भी बचा, 2 घंटा पुथी बचा। काहे कि बहुत आलर बअनर मा, अरे यार, अपना से अजमए मा होले अदी की कत्था दिम अलग रई। मतलब जे एन्दराम भी बाचर नीकिम अदिन अपना से, मतलब अजमए मा, मतलब नीकिम बअनर कि सिगरेट पीना गलत बात है, लेकिन हम लोग खाली सुन के ना जानते हैं, लेकिन जब अदिन ओनर केरा और उसके बाद गलत रई, तब अख़ा, या तो झरा ओन्ना गलत बात है, तो सब आदमी काहे ले पीता है, हम भी पी के पहले देखेंगे, उसके बाद जानेंगे ना कि गलत है कि सही है। एन्ने बहुत आलर बअनर, लेकिन एन्ने कत्था मल्ला संगी बगरो कि हुरमी की चीज नाम प्रैक्टिकल ननर की दिम एरा बेद्दोत मा, होले नम्है जिनगी सन्नी मनो कालो, कम मनो कालो प्रैक्टिकल नना के एरा की। तो आदिम नम्है पुथी नू ढेर बग्गे हनी पुथी नू चिच्चका रई संगी बगरो, का ढेर बग्गे जे पहिले ता आलर नम्है 50-60 ता आलर, उल्ला ता आलर जे एक्सपीरियंस रई अबड़ा दिम पुथी नू टूड़का रई संगी बगरो। जे कि अदिन बचओर मला, होले अबड़र की एक्सपीरियंस करे निमा गे सिखरआ गे नमा गे ख़क्खरो कालो है मला। जे कि एन डेली डेली खुद एन बचदन संगी बगरो, और ओन्टा बचना ही और ओन्टा शॉर्टकट तरीका है गुसन और ओन्टा रई कि ओन्टा गिगलर करके ऐप रई, अदिया पैसा नू खेंदना मनी और पैसा नू खेंदर की अइय्या जे पुथी रई आदि पुथी टूड़चका रई, या तो नीन अदिन बचा या तो अदिन मेना। तो अन्ने ननर की एन पुथी बचदन, जे कि अइय्या ढेर बग्गे नॉलेज सिखरआ ख़क्खरी संगी बगरो, इसीलिए एन निमन तेंगा चार कदन का नीम भी पुथी बचआ गे एकदम हैबिट कमआ, या पुना पुना डेली डेली सिखरई है मला। तो एकदम दौ हैबिट रई पुथी बचना, दौ हैबिट रई, इसीलिए एकदम डेली डेली पुथी बचा। ई कत्थन अख़आ संगी बगरो कि दुनिया नू जब तक ले बरचका रअदत नाम, एक सन्नी बेड़ा ते एक खेना गुटी नाम सिखरतेम रओत, सिखरतेम। अगर नीन बओय चेमा कि एन नौकरी नना हेलरोन, उसके बाद एन सिखरना बंद, एन मल सिखरोन, होले अन्ने मनम मा मनो। निंग्है नौकरी नना चिता रई, तबो नीन एन्दराम मला एन्दराम सिखरतेम रई। अदी चड्डे बअदन कि पुथी बचना ओन्टा हैबिट कमआ लवा, एकदम मस्त हैबिट हके। दुनियादारी से कोई लेना देना नहीं, एकदम आराम से ओक्का और पुथी बचआ एकदम और अइते कुना नॉलेज होआ एक से सेक, है मला। एन्ने तो इबड़ा दव दव कत्था रई जे एन अक्कुन, जे अक्कुन एन नन्दन एन, तो अदी चड्डे निमन भी तेंगदन ताकि नीम भी अख़ोर, है मला। रमेश उराँव बआ कादस PDF भी एन एरोन एंग्है करे एवंदा मना ओंगी। और गुचा नम्है नेला ता टॉपिक रओ संगी बगरो, नेला नम्है क्लास मनो 5 AM ते मनो 6 AM तक। और एन तिंकन के नेला ता नम्है टॉपिक रओ, एन्दरा रओ, टीप रओ नम्है, टीप एन होओन उड़ारी ते होओन, है मला, टीप एन्दरा रओ उड़ारी। उड़ारी। लिटिल आयुष, 6:30 स्कूल काना, लंच मन्ना मनी सर। तो एन्दरा ननके ख़ोख़ान वीडियो एरके चिके है, मतलब नहीं तो फिर एकासे ननोर तो फिर अक्कुन 5 से 6 बजे तक अक्कुन जम्मो संगी बगर की बढ़िया टाइम रहत रई। महावीर जमोरिन एक बार माखा संगी बगरो और जमोरिन एक बार एंग्है तरली जोहार। होरमारिन जोहार ओन खेवा। अरा दव माखा। कत्था के एकौला मा मुंजरो संगी बगरो। 5 से 6 ठीक रई। हाँ, 5 से 6 बजे तक मनो, होरमारिन जमोरिन दव माखा जोहार।